कृष्ण भगवान की रे, क्या की कहानी न्यू थी, एक कहानी उसमें भी। अर वा मेरै याद थी रे, उसका नाम कोनी याद आंदा। शुरू है। राम राम बे। एक राजा था, राजा था बे, अपनी प्रजा में खूब रहा करदा, और बे व्रत करया करदा मंगलवार के, सोमवार के व्रत करया करदा। सोमवार के व्रत करया करदा, तो वो के करया करदा, रोटी गुड़ की डली खाया करदा। और एक दिन इसा हो गया, उसने प्रजा में गए को है ना, उन्हें काफी टाइम लग गया, रोटी खाणा उनका टाइम में ना लग गया, उस दिन था व्रती। रानी ने सोची, दिन छिपे, हर दिन छिपे पाछा वो खाया नहीं करता, दिन छिपण तै थोड़ी बार पहले खा लिया करता। उसने के करया, अपना उस सेवा मंत्री हाथ और चूरमा, रोटी गुड़ की डली तो क्या खाओगा उड़ै, प्रजा में न्यू कह देंगे कि भाई राजा हो कन भी और गुड़ की डली रोटी खावे है। उसने बेचारी ने खांड में जार घी में चूरमा बना कर टिफिन में घाल के दे दिया राजा तई। अक भाई राजा धोरै भेज दे, उसका व्रत का टाइम लेट हो है और व्रत खोल लेगा अपना। वे इसे भगवान के करे में होए, उसने तो टिफिन खोल लिया राजा ने और उसमें तो कीड़े चलदे पाए। कीड़े चलदे पाए तो न्यू तो उल्टा डब्बा बंद करके और उस मंत्री हाथ ने बोल्या, भाई रानी ने कह दिया, मन्नै घरां नहीं पावे, कदे घरां पावे, अर तो लिकड़ जाएगी। रानी ने सोची, मन्नै के में खोट करया नहीं, कसूर करया नहीं, भूखा मरण तो सारा दिन उसका व्रत खाली थे, तन्नै तो उसकी रोटी ये पहुंचाई थी, और तन्नै राजा ने क्या सजा दी? मैं कोनी जांदी, न्यू कह दिया हुआ। फिर बेबे उसका, फिर उसका मुनि राम कहण लाग, कदे वा के तन्नै हाथ पकड़ के काढ दे, इस तै अच्छा तू चल ले दे ना। बेबे वा चाल पड़ी, चाल पड़ी तो चलदे चलदे आगे एक कोल्हू चालै था, तेल त्याल काढे थे। वा बोली, अरे मन्नै आड़ै काम पर ला लो ना। बोल्या, और तन्नै आड़ै काम पर लावांगे, तू जा बोल्या गां। बेबे उसका गां जांदे, उसका कर्म इन इसा था, उनकी कोल्हू की हाल टूट गई। वो बोले, राक्षसी निरभाग आई थी, बोले, काम दे दिया तो ठीक था, काम ना दिया तो मैं हाल टूट गई। अच्छा रे, या तो फिर बेबे वा चलती चलती आगे चली गई। आगे एक बाग था, बाग में मालिक ने बोल्या, अरे भाई, मन्नै काम पर ला ले। न्यू बोल्या, बेबे, छोटा है बाग सै मेरा, तो इसकी रुखाल तो मैं कर लूँ अपना, और किते काम देख ले। उसका जड़का लिकड़ी तो उसका जाए पाछे, और राम के करने बाग भी सूख गया। बाग सूख गया तो चलती चलती एक आगे जंगल था, जंगल में एक संत बैठा था। वो संत अपनी तपस्या में बैठा था, तो वा भी हाथ जोड़ के उड़ै बैठ गई। वो तपस्वी की खुली आँख, बोल्या, माई तू कौन? अके बाबा, मैं तो तेरी ही हूँ जो कुछ हूँ। अक ना माई, अपना घर संभाल, तू तो बोल्या किसे खानदान घर की बेटी दिखे है। अक बाबा, मैं तो, उसने अपनी सारी कहानी बताई। अक मैं तो एक राजा की रानी हूँ, और राजा बरती रहा करदा, गुड़ की डली रो खाया करदा रोटी, और मन्नै आज वो कचड़िया में तै आया नी, मन्नै उसका चूरमा बना के और कचड़िया में पहुंचा दिया, और उसमें बेरा नी क्यूकर भगवान की कृपा, उसमें के मालूम होया उसने के नहीं, उसने तो उड़ै तै न्यू कह दिया कि भाई कह दिया रानी लिकड़ जाए घर। बोल्या, इसलिए मैं लिकड़ गया, लिकड़ आई डरती, बोल्या, कदे वो फिर आके काढे। सोच साच का माई बोल्या, बाबा ठीक सै बेटी, तू आड़ै रही रहा कर। मैं बाहर रहण लाग जा, दो रोटी मांग के ल्याऊं, दो रोटी तन्नै भी दे दिया करूंगा। बेबे बाबा ने बाहर धूणा ला लिया, रानी भीतर रहण लागी, दो ल्यावा रोटी मांग के, जाणी मांग के ल्यावा, दो रोटी उसने दे दे, वा भी खा कर अपना टाइम पास करण लागी। घणे दिन हो गए करते करते, बेबे इसे राम के करने होए, ओ सोमवार महाराज पलट गया उसके ऊपर। ओ जो राजा का धन था, मन धन जो कुछ भी था, उसका सब कुछ नष्ट हो गया। राजा भी एक भिखारी सा ही बन गया। उसने सोच्या, आड़ै नगरी में दिहाड़ी कित करेगा, तू चल बाहर ही चाल। और चाल्या चाल्या उस राही क्यों चाल दिया। चलते चलते वो कोल्हू वाले अपने हाल ठीक करके तेल काढण लाग रहे, तेलिया ने बोल्या, अरे भाई, आड़ै का एक तुमने एक लुगाई जांदी देखी? बोल्या, देखी तो थी जी। बोल्या, वा तो इसी आई थी, म्हारे कोल्हू की हाल भी टूट गई, वा तो आगे जा ली। अक अच्छा, फिर थोड़ी बार पाछे फिर देख्या, तो फिर उन्हें वो करया, थोड़ी बार पाछे फिर देख्या, देखे कटदा कोई। थोड़ी बार पाछे फिर वो बाग में पहुंच गया। बाग में जाकर फिर कहण लग गया, बोल्या, रे वो देख्या? बोल्या, वो देख्या था हमने। बोल्या, एक लुगाई देखी? बोल्या, देखी थी जी, वा तो आगे जंगल में चली गई। फिर राजा भी जंगल में चल्या, चलता चलता वो इसा संत सजा कुटिया ने देख के उस कुटिया धोरै, बाबा धोरै चल्या गया। बोल्या, बाबा को लुगाई देखी? बोल्या, भाई संतां का साधुआं का लुगाइयां तै के काम? बोल्या, म्हारा तो कोई काम नहीं। बोल्या, ना बाबा को, बोल्या, न्यू और न्यू, बोल्या, मेरे तो बहुत बड़ी गलती होगी रे बाबा, मन्नै घर तै काढ दी। और मेरे घर में तो अन्न धन का ऐसा टोटा आ गया, उस लुगाई का जांदे मैं के रा उसे का कर्म की रोटी खा रहा हूँ। बोल्या, मन्नै वा पाई कोई ना। बोल्या, भाई, एक वचन भर लिया जा तू, फिर उसने कुछ ना कहवै तो। बोल्या, बाबा, एक वचन, दो वचन, तेरे वचन ना रह जा। बोल्या, मैं उसने कुछ नहीं कहूँ, मन्नै वा पा जा तो। बोल्या, भाई, कुटिया का भीतर से देख, एक लुगाई देख, वा तेरे घर आली हो तो। देख्या बे राजा ने रानी पछाण ली, रानी राजा। बोल्या, रानी चाल घरां। अक ना राजा, मैं घरां ना चालूं। इब काढ़ी थी तन्नै, तेरा के एतबार, तू फेर किसे का बहकाया, फेर काढ़ दे, मेरा के खोट था, मेरा के कसूर था? अक ना बाबा, मैं ना चालूं। अक ना, चालणा पड़ेगा, ले जाऊंगा मैं तन्नै, लेण आ गया टोंदा टोंदा। अक ना, मेरा गुरु कहवैगा तो मैं चालूं, ना तो मैं ना चालूं। फेर महाराज जी आ गए इतणे भीतर, बोल्या, बेटी, तेरा घर आला तन्नै आदर सत्कार तै लेण आया तो तू जा, अपणा घरां जा अर अपणा घर बसाए, काम चालैगा, रल मिल के ठीक रहियो। जब बोल्या, ठीक है गुरु जी। बोल्या, फेर गुरु जी, मन्नै और। फेर उस गुरु नै एक बात दे दी उसकी, कुलिया दूध की भर के। न्यू बोल्या, बे या ले जा तू, जै तू अपणे महल लग जाएगी ना, तेरा कतई खिंड जा या पाट जा, तो तू न्यू सोच ले मेरा गुरु चोला छोड़ गया। अर जै ठीक ठाक रहेगा तो तू न्यू सोचे ठीक ठाक सै। गुरु नै उसकी तपस्या लेण खातर दे दी। बे वा गाम के लोग सी जा ली ना गाम के घरे, वा जांदे ठोकर लाके कुल्ली पड़ गई, पड़दे दूध खिंड गया। दूध खिंडदे राजा नै बोली राणी, अक राजा, मेरा गुरु चोला छोड़ गया, मैं तो जांगी। अक हाँ बोली, तू पड़ गई होगी, न्यू हो गया होगा, न्यू हो गया। ना, बोल्या, मेरे गुरु नै यो कही थी, अक ये दूध पाट जा, खिंड जा, तो मैं चोला छोड़ जाऊंगा। बोल्या, मैं तो जांगी। राजा नाटै अर बेबे राणी हाँ भरै। बेबे राणी नाट करके ना राणी चाल दी, चाल दी तो राजा नै भी इस गेल्या चाल दी, भाई राजा नै वचन भरवा राखे सै, आगे इसी छोड़णी भी नहीं आ। तब उसकी गेल गए, दोनों गए, तब महाराज जी तो अपणा तपस्या करदा पाया। बोल्या, गुरु जी, मेरे तो न्यू प्राण सूख गए एकदम, अक मेरा गुरु एकदम चोला क्यूकर छोड़ गया? न्यू बोल्या, बेटी, मन्नै तेरी तपस्या लेण खातर करी थी, देखां तन्नै यू तेरी गेल उल्टा आवेगा, तन्नै आण देगा अक ना आण देगा, अर तेरे मन पै मेरी याद आवेगी कि ना आवेगी? अक ना गुरु जी, मैं आपनै भूलूं कोई ना, आपनै मेरे ती शरण दी, आपकी शरण के कारण मैं इब उल्टी घरां आई, ना तो मैं ना आऊं। तब ये राजा राणी दोनों घर नै घाल दिए। घर में आके बेबे नै बोल्या, जाओ भाई, थाम ठाट बाट तै रहोगे, आशीर्वाद है मेरा, थारा संतान भी होगी, अर अपणा ठाट बाट तै अपणा राज्य चलाइयो खूब, कोई दिक्कत नहीं आवेगी आगे। हैं, कहो कहाणी। बोल्या, पियो पाणी, चार घड़े अमृत के भरे, एक विष्णु भगवान का, एक धरती माता का, एक कहने का, एक सुनने का। जय धरती माता की जय, जय सिया राम।